असोरील बनावे चलल जाई मऊ के पंडाल में। असोरील बनावे चलल जाई मऊ के पंडाल में। हरी घाट पुल हो मधुवन दुपारी बेलावली घूमे के कुल हो। गोपागंज घोसी अमिला दोहरी घाट पुल हो मधुवन दुपारी बेलावली घूमे के कुल हो। असोरील बनावे चलल जाई मऊ के पंडाल में। असोरील बनावे चलल जाई मऊ के पंडाल में। बलिया मोड़ भीटी गाजीपुर तिरहा रोड भेजहो। ताजपुर बढ़ुआ में डीजे बाजे बहुत तेज हो। बलिया मोड़ भीटी गाजी